ॻोठ इमाबख्श मला खां दोस्त सदाम मला चूंडियो माणी ही शायरी। जॾहिं ओ सूंह जी राणी ज़मानो ज़ोर तुंहिंजो हो, पिरी तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो। चरी तुंहिंजी जवानीअ जो अञा सिॼ हो ॿिपहरीअ ते, पखी पोपट हुआ आशिक रुॻो तुंहिंजी कचहरीअ ते। निमंता कूक कोयल जी अंगण मां तुंहिंजे ईंदी हुई, पिरी सुरहाण गुल गुल जी अची महिमान थींदी हुई। चवनि था ढेल तुंहिंजी हुई, चवनि था मोर तुंहिंजो हो, पिरी तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो। पुराणे लाड़ पोठे ते नीरा पारेल वेठा हुआ, सराखाना बदोशन जा परियां काछेल वेठा हुआ। तॾहिं तो सांझ जो ॾीओ अंगण में ॿारियो वेठे, सियारे जी हवाउनि खे खिली खींकारियो वेठे। मगर तुंहिंजे मथां तारो चवनि था चोर तुंहिंजो हो, पिरी तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो। पिरी तूं पाण सोचे ॾिस उहो छा दौर तुंहिंजो हो।